ओ पड़ गयो, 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 बोरे, बोरे, बोरे। हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़। ए, ओ पड़ गयो, ओ पड़ गयो, ए, ओ पड़ गयो। ओ हो हो। ई बटाऊ रो ठा कोनी कठे किन्ने मरियो यार, किन्ने ने गयो बाळण जोगा ने। मैं कह्यो एक कोटड़ा सारा धो देई। ले। सारा का सारा आज कोट भी कोनी धुवास्यूं। अरे बाळण जोगो है कठे किस्यो के काम कूं की, यार करेगो की। सारा सारा कोट धुवा गे, सारो डांगा काम करवास्यूं। दाखले जी। ओहो। सगी जी राम राम। पर जणो पूरा सागे बरतो हो गयो। क्या खातर? तो के आ सागे ताई लाग रहा थे तो। आ सागे लाग रही हूँ सगी जी। थाने ठा कोनी के लोगां के तो घरे जुआई आवे और मेरे घरे जमा आ गयो। एक गळे लागो भाई। बस सगी जी, मेरा नी बीपी ऊंची नीची हो रही है और दिमाग जमा ही काम कोनी करण लाग रही भाई। के बात है, किने गया था जुआई राजा? सगी जी, थाने ध्यान होना चाहिए, मन्ने के ठा बताओ। के कोनी, कोरड़ा नी सारा दे दो के जुआई राजा, तो बाद बिना आ जा। हाँ। हाँ। सगी जी, दे तो दूं, पर मुर्गो हाथ आवे तो। ओहो, दाखले जी, थारे सागे तो बा होगी के मुर्गे की जान चली गई, खाने वाले ने स्वाद नहीं आया। बा हो रही थारे सागे तो। सही बात है सगी जी, आज एक बात को तो ठा लाग्यो। क्या? सुराई में सारा नी बात आवे। हाँ। अर जिका पर बीते नी, बिंगी बात न्यारी होवे भाई। बा कणी स्याणा आदमी कह्यो नी कि जिकी आंगळी लागे नी, बिंगे ही पीड़ होवे। दूसरा तो ताळी बजाण में की कोनी लागे। ओ साची कहूँ मैं। साची थे के को सगी जी, मेरी सुणो बात है। हाँ। आज महीना 12 हो गया, पण अठा इतनी मेरी छाती में राध घाल राखी है, कम से कम 5 कुंटल तो कणक खा गयो लो वो। उजाड़ करे है वो न्यारो। थे बे पिंडियां बणा बणा के दो, वो क्यों घर छोड़े? मन्ने के ठा। अरे इसी या टींगरी है सगी जी, बिन लेगे कोन जाए, अठे ले आके घर घाल के बैठी। डांगर पशु है नी, बिन रोज रोज गुड़ की डली दे नी, तो वो घर कोन छोड़े, ओ तो थारे वो बटाऊ ही है। बटाऊ कोनी सगी जी, जुआई। हाँ, तो मैं जुआई कोनी सगी जी, जम है। जम जूत है। मैं तो कहूँ जूत काढ़ लियो। थार सगो है नी। एर बड़ा गुस्सा घाल दी। का 3 दिन रेस्यो ला बता, क्यों 3 दिन हाड़ी काटा होगे बेटा? सच्ची है, सच्ची। तो थाने ध्यान ही है, फिर मेरे लिमाऊ इसी। इसे लियो सड़क आगे जो को कदी गाबा धुआवे, कदी गोबर गिरावे, कदी का बुहारी काढ़े, ओ काढ़े। देखो तो आपको कोई एक गब लिया नी, भाई, मतलब आप ही धोगे, आप ही प्रेस करके पैर तो। अरे गाम जातो कि भाई, मेरे तो मौज बनी है। इसी करी जो 3 दिन बाद छंट गयो। चलो ठीक है सगी जी, राम राम। हाँ। मैं भी वही ट्राई करूँ, ठीक है? ठीक है जी। हाँ। सूत बैठ जिंदगी आ सगी जी। ओके फिर, हैं? हाँ, ओके सगी जी। Good night. जो भी है, फ्लाइट फ्लूट है जी, ठीक है। ले, करूँ के करूँ, पहला ई टींगरी से बात कर लियूं, इन कूं चोखी तरियां। कह तू ले जा अठूं। अरे, टींगरी ने के कहणो है? इन कूं के तू बिंगा वीडियो वीडियो बना ले जिको काल ने किंतु परंतु हो नी, तो साला ने धमका दे, मैं काम सारो करवा लेसी। ई गाना पर रील बना ल्यूं, वो सुनो चाले ट्रेंडिंग में। मन्ने तो मेरा पिया मोह लिया ए, सुण चमक चूंदड़े आली, मन्ने तो मेरा पिया मोह लिया ए। जुआई रे छोरी दोनों ही अठे रो लिया रे, सुणे कोई पड़ोसण करमां आली। मऊ? हाँ? थे गीत गा जाणो के? हाँ, हाँ, बेटा, मन्ने तो इसा गीत गवा राखे है, मेरा तो मोरिया सा बोले है। सुणो गायो। सुणो के गायो, वो खटा तेरो कसम है, बिन बाळ के जिको की कार करार, भले तीन जना कोट कट्ठा पड़्या करे। ठीक है नी? कह दी धो दे बिन जल्दी, टेम कोनी तो आपणा कन। हाँ तो धो देगो माऊ, थारा काम कदे टाले ही कोनी। ओहो, धो देगो माऊ। माऊ, दो सूट सिमा दे, मैं मारे घरे उठ जावां। ए बेटा, सूटां की के बात करे तू? सूट दो कोनी तने मैं चार सिमा देस्यूं। तू कियां ही करके नी, बी मिनकी सी आंख आला ने अठूं ले जा। हाँ? बेटा, वो राप छिदी करे नी गंडकी सी, भूंडो भोत लागे। ए माऊ, थे बिन ले जाण ज्यूं छोड़्यो ही कोनी, बिन तो थे कोजो ही भोत कर दियो। मैं बिन के ले जाऊं, थे सुमन बाई ने फोन कर दियो, कोले ले जाएगी अनाथ आश्रम में। ओहो, ए, के तू आश्रम की बात करे? मैं तने या कहूं, थे दोनों जणे नी, बठे बी आश्रम में उड़ जाओ। अरे जिको तू पकावो करी, अरे वो गिटबो करेगो। माऊ, मेरी शकल थाने लागे है कि मैं आश्रम में जाऊंगी? तेरी शकल तो बेटा मने यही कोन लागे कि तू पीर में आगे बसे ही के। तो माऊ थे ओ घर छोड़ के उड़ जाओ आश्रम में, ई घर में म्हे रह ल्यां हां। देखी तू रेवार नी, तो तेरे भी भरतार के सागे बठे ही रह जा, सासरा में चक्की की कोन लेवार। अब बता, मतलब मारे गांव का नी सारा सारा केवे दाखली दादी को जुआई है नी, जिको सासरा का मां बसे। तो मैं के करूं, मैं तो बिन सही करण खातर ल्याई, भी वो कोई काम धंधा लाग जाएगो, पर मन्ने के बेरो इयां होसी अठे आया बाद में। बेटा, बिंगो तो ठा कोनी काम धंधा लागे के ना लागे, मन्ने काम में ल्या दी, भी काल मैं आड़त आली दुकान को हिसाब करायो, हिसाब करे वो 60,000 रुपया मांगतो निकले म्हारा मुंह। अर जिका मूं इयां कह के दादी थे अब कणक तो गेरी कोनी, तो कणक गेरूं कठे, ओ बटलावड़ो रोट गिटे तीन जान का। अर अब अस ताई देख ले, मने दिख्यो कोनी दिन में अस ताई। अर सौ मूं सौ कह तो वो बटोड़ा कन सुत्यो लादेगो। अर सौ मूं सौ कह डांगरां आली ठाण में सुत्यो लादेगो। इत्तो तो पक्को ठा है मने। अर अब देख मैं ढूंढ के ल्याऊंगा तेरे सामने गुद्दी पकड़ के। ए पड़े ने सारा का सारा, ए सारा धुवास्यूं बीं कनूं। माऊ करो तो जुल्म ही हो बापड़ा पर, कोई नहीं, ढूंढ ए, हे, इत्तो ही बापड़ो लागो ने, तो ना चकी के लेवा, टमटरा सा चक लिया थोड़े, गदर समूह वाला ने। हाँ ठीक है, ढूंढ लियो, मैं बीं खातर चा को गुटको बनाऊं, कोई पी लियो बापड़ो। चा का गुटका बना लियो, क्यों तो खलकी बोरी गिरा रखे जी, डांगर दूध दे आथण दिन के। डांगर नी रहे वो, लेकिन अब तो भूखी रखा रे, आज रे गाय नी जिकी आ दिनों दिन थकण लाग रही है, बेरो कोनी टोकड़ियां तो नीरो गेरे वो, अर गां ने गेरे कोनी ढंगूं। चलो कोई बात नहीं, थे जाओ, मैं बनाऊं चा, थे ही पी ले गुटको। बापड़ा सागे होण तो माड़ी लाग रही है, सारी गलती मेरी ही। मैं बा वीडियो ना बनावां नी, बोड़ा कदे ही को रेवां, जदी उड़ जावां। आजा, आजा, बस आजा। मेरी बात सुन। हाँ? नहा-न्हू के थे बड़ी तैयार हो भाई, जणे घर आपको ही है बस। तो आपको ही है। बी टिड्डा ने तने दो दिन मिलण खातर बुलाई, इयां कोनी हठी राख के बैठ जी तू। तो माऊ मने क्यां मेणा मारो तो घाल दियो म्हाने, मैं भी तो थाने कहणी लाग रही हूँ। चल थेपड़ी लेवा पहला, बींको ठा कोनी गयो किन्ने किन्ने ना गयो है। दबा दबा जा। मने दे बठलियो। अरे तू इयां कर, थेपड़ी काट दबा दे। माऊ मेरो कोन कटे, मैं नहायड़ी हूँ, थे काट लियो, थे तो नहाण आला हो। तेरी भली हो रे तेरी, तेरू ही कोनी होवे। अरे बी तेरा खसम को ठा कोनी गयो किन्ने। ओई काम मेरो रह गयो बस वा। ना तो तू घणी ली, काल थेपड़ी मैं लेगी पूरी पूरी। अरे बीने तो दो दिन हो गया, मैं देखूं तक आती कोनी। तो कोई बात नहीं, थे काट लियो थेपड़ी, मैं पाणी तातो कर दूंगा थारे खातर, थे नहा लियो। इन आगे मर गया तो मने काटनी पड़ेगी मतलब। हाँ तो काट लियो, मने के सुनाओ। तो एक काम कर, लाओ बठलियो पकड़, मैं इन्नू काट काट के मैं घाल पकड़ूंगी, ठीक है नी? हाँ, तो लो। अरे, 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 ओ रे, खाएगी रे, ओ रे, मेरो कोनी करे के खा के। तू देख, आ तो देख के एक बार, ओ रे। माऊ। तेरी भली हो रे तेरी। शर्म आवे के माड़ी मोटी रे? हाँ? खत्म होड़ा बटको बटे मेरा। क्यों, क्यों? अरे तेरी भली हो तेरी, कह के हो गयो? अरे खत्म होड़ा। हो तेरी माँ रांडो सिर हो गए। मेरे तो हाथ के बटको बोटे। गांव में तो खेड़ो छुटा के आ गयो। अठे म्हारा बटका बोड़तो फिरे तू। मैं तो ये सोचे मको कुत्तो बिल्लो आ गयो, बटोड़ा ही रुखाली राखो मको ले ना जे। मन्ने के ठा सासू माँ थे हो। कोनी आवे, थे बटोड़ा में लुक रिया, अपने घर छोटो है के? अरे ऊपर का सासू माँ थे हो के? अरे काम वो सारा सारा थारा होवे, मन्ने क्यों करना पड़े, ये बता। मेरा काम है कि राजू घर जाके बतलाऊं। बतलाई तो की और सागे, ओ बटली चक्कर थेपड़ी काढ़ी घालेंगे मैं पहला। माऊ, थे की रहम कर लियो, बापड़ो करे तो करे के, थे घरे रहम। कोनी रहण दियो। 1800 रुपया कुंटल घालो, रहम कर करके धापगी मैं। तने क्यों नहीं, कौन सा लाने में कोई दिन कोर रहा? अरे तू ही नागा हो जा, ओ पटका को बटोड़ा है जिसो, करण धरण तो की है कोनी। बेटा, अरे 3 दिन होगा, डांगरा ने पाणी पियो, ने डांगरा गोबर गिरो, वो सारो सारो करियो मैं भी कोनी। अरे इतनी छोरी सुलुकड़ी कोनी आ कर दे। इन्हें कर जाओ तो मैं कर दूंगी। हाँ ले। देखे के चकलियो मेहंदी को लगड़ी कोई हाथां के। अरे वो बटका देखना है मेरो। मन्ने तो लागे डॉक्टर को पट्टी करानी पड़ेगी। तो माऊ थाने कण क्यों इयां बटोड़ा मात देख गई, बेरो को सांप होतो तो मर जानता थे। चक्को, चक्को थे, चक्को। ले, मैं मर जानती। अरे थे चक्को। चकलियो को मेहंदी को लगी, चकलियो थे। चलो, इन्ने, इन्ने, इन्ने। इन्ने कर। मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता। चलो बे, ये ओला पक्के रखो। चालण लाग रहे हो सासू माँ। थाने गाणो सुनाऊं के? आगे मर गया तू, सुना दियो गाणो। लड़ बे, चल। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। आ जाओ। सुनो गावा नी माऊ। थप्पड़ मारेंगे मुंह पे। आ जाओ, आ जाओ बस, खोटी ना करो। मारी बाई की आई सरकार, जीजो मारो थेपड़ी ढोवे। अरे ओ भिया, के कह रहे? के होना? वो तो सही कह। देखिए, तने एक बात बताऊं के? मेरे लिए तो छोड़ भिया, खांड पूरा चक्रा में आ गयो मैं। बाकी तेरो कोई ब्याह हो जे नहीं, बी बाद में भिया, दिन दिन में सासर जाके उठ जी करे। अरे, ये हालत घर ना घाल ली। ना, ना, मैं ब्याह कराऊं ही कोनी। ठीक रहो भिया, अच्छा करेड़ा होसी तेरा मल्ला कौन करा। ए छोरी, मेरी बात सुण। अरे थे ही सुण लो, के बंटा सी आंख काढो मेरे कानी। ए जिका थे नैन मटका करो नी, मने एक शक और हो गयो। थारी दोनों के मिलीभगत है। एक काम करे, गुदड़ी घाल लियो और टाप घालो, और नहीं तो है नी, दोनों टाइम काम करणो पड़सी अठे तो। अरे छोरी, तू एक दिन के पहले होठ के लीप ले, इयां पार कोनी पड़े तो। हाँ, माँ जी सही कहण लाग रे, ढंग ऊं बात सुण ले। अब मने के कहो थे, थारे ही आग लागी बुरा खांड की। मैं तो केयो कोनी मैं पीर जाऊं, जो तो आप ही कहो मैं सागे चालूं। रह जाओ और एकला घरे, तो 2 दिन रह के मैं ही आ जानती पाछी। अब पछताओ फिर। अब मन्ने के कहे, जो तो तू ही बनाती फिरे वीडियो, कह ले वायरल करूं, कर दे वायरल। मेरो दोष है के मांगे? मैं तो ये कहूं अब चालां, घंटा खंड में ठीक रहांगा। अरे एक बात और सुण ले, मैं जाऊं कोनी अब, तन्ने बेरो पड़ जी। ना जावे नी तो ना जाते। अरे की बुज्जी ने नी, आ ई मेरे काम करेगी और काम ही थे करस्यो अठे। मेरे तो उल्टी को फायदो ही है, डांगर थे नीर द्यो, गोबर गेर द्यो, थेपड़ी ल्या द्यो, छणा ल्या द्यो और पाणी भर द्यो। सारा काम होणा रे, भारी वाली जगह भारी कढे। बस आजकल मैं रोटी की लगाण वाली हूँ। माऊ, बटाऊ की इज्जत करे करे, काम कोनी करवाए करे, थे तो हऊ बटका लेबो करो सारा दिन। हाँ, हाँ, सासू माँ, धर्मपत्नी सही कहण लाग रही है, वाइफ है, गलत कोनी बोले कदी। थे खराब कर ला रहे हो सारो काम। अरे के सही कहे, काम खराब करियो। अरे काम तो की खराब कोनी करियो, काम तो मैं ही खराब कर बैठी। एक तो इन जाम ली और दूसरी तेरे बरगा ने परणा दी। अब इयां करो, तुम दोनों खड़े हो, खड़े हो। अरे ये बंटीजो के हो, मेरे कने आओ इनो। इना करी। अरे शर्म आवे माड़ी मोटी। नीचे बैठ जाओ। बिया तो मेरी बात सुणो, बैठे नाको कोनी लागे, ठीक है नी? थे सासू माँ, माँ बरगा हो, बैठने की है, कोनी के? हाँ, माँ। बैठ। तू तो चक ले बो, देख बो बठल। अरे थे चक ल्यो बा भारी। सारी सारी आंगणे भारी काढ दो। अरे कुटलो घाल के तू गेरिए। माऊ, मैं तो नहायड़ी हूँ, मैं कोनी गेर गया हूँ। अच्छा, नहायड़ी है। अरे थे एक बात बताओ। हाँ। थे 2 दिन आ कठे? मैं कठे 2 दिन? मैं कठे बाबू बुआरी? हाँ, के है, माऊ? मैं बुआरी, मैं बुआरी, बुआरी चक ल्यूं मैं, मैं बुआरी चकूं, बुआरी चकूं, बुआरी, बुआरी, बुआरी चक ल्यूं, बुआरी चक ल्यूं। अच्छा, हाथ घाल तू। सासू माँ, सासू माँ, सासू माँ, सासू माँ, सासू माँ। ये कौन करेगा? सासू माँ, वाइफ, वाइफ, लुगाई मेरी, लुगाई मेरी, लुगाई मेरी। चलो, चलो, घर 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 चलो, आओ, घर चलो, घर चलो, घर चलो, घर चलो, घर चलो, आजा, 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 ऊपर आ जा, ए, ए, पड़ेगी, छात पर, छात पर, छात पर पड़ेगी, छात पर पड़ेगी, छात पर, छात पर, छात पर, छात पर, छात पर, ए, ऊपर पड़ गया, ऊपर पड़ गया। ए, ऊपर पड़ गया। अरे, बना दो। ऊपर पड़ गया। अरे, अरे, ऊपर, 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 मन्ने कटा। ऊपर पड़ गया, ऊपर पड़ गया, ऊपर पड़ गया, ऊपर पड़ गया, ऊपर पड़ गया। बोलो, बोलो, बोलो। अब बेटा क्या है? मैं खुद उठा के पकड़ दे। हाँ, माऊ। हाँ, जा। अरे, ओके, हाँ, ओके, घटना घट गई। कुण है, कुण है, कुण है, कुण है, कुण है, कुण है? बुआरी कठे, बुआरी कठे, बुआरी कठे, बुआरी कठे, बुआरी कठे, बुआरी कठे, बुआरी कठे? बुआरी, बुआरी। बुआरी, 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 ल्यो, ल्यो, ल्यो। बुआरी, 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 ल्यो, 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 ल्यो। ओए, हो के गयो? और, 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 तू ना, तू ना, मने पकड़। और, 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 बुआरी, और, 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 मैं तो नेड़े को रखूं। मैं हूँ, बाहर ले आजा। आ चला, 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 रोक। आ चला, आ चला, आ चला। क्यों, क्यों? मने तो बेरो कोनी के होग्यो। माऊ की तो स्यान की तूड़ी पटीज राखी है। मने लागे अर्थी में जचा ले। ना माऊ, इयां ना बोलो। इयां ना बोलो, तू लेके उठ जाए अठूं। ठीक है। पीछे चढ़ पड़े सुहागणा रंडे पहुंचो है। क्या दीवाना है?